बर्ड्स यानी पक्षी। पैरेट यानी तोता। क्रो यानी कौवा। काइट यानी चील। कुकू यानी कोयल। आउल मीन्स उल्लू। स्पैरो मीन्स गौरैया। स्वान मीन्स हंस। hen मीन्स मुर्गी। डक यानी बतख। ईगल यानी गरुड़। पिकॉक यानी मोर। पिजन मीन्स कबूतर। नाइटिंगल मीन्स बुलबुल। वल्चर मीन्स गिद्ध। Cran means सारस। Like, share, comment. Bye bye. If you like my video, press the bell icon and subscribe my channel.